श्री सूर्य स्तोत्रम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतो मुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्म स्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परं ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयो निर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतो मुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्म स्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परं ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयो निर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतो मुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्म स्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परं ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयो निर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव
सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरं ज्योतिर्मयं शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजं त्रैलोक्यचूडामणिं भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिं मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणं तेजोमयं भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरं ज्योतिर्मयं शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजं त्रैलोक्यचूडामणिं भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिं मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणं तेजोमयं भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरं ज्योतिर्मयं शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजं त्रैलोक्यचूडामणिं भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिं मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव
सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परञ्ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव
सर्वाभीष्टप्रदायकम् ध्यायेत् सूर्यमनन्तकोटिकिरणम् तेजोमयम् भास्करम् भक्तानां भयप्रदं दिनकरम् ज्योतिर्मयम् शङ्करम् आदित्यं जगदीशमच्युतमजम् त्रैलोक्यचूडामणिम् भक्ताभीष्टवरप्रदं दिनमणिम् मार्तण्डमाध्यं शुभम् कालात्मा सर्वभूतात्मा वेदात्मा विश्वतोमुखः जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भयनाशनः ब्रह्मस्वरूप उदय मध्याह्ने तु महेश्वरः अस्तकाले स्वयं विष्णुस्त्रिमूर्तिर्दिवाकरः एकचक्रे रथो यस्य दिव्यः कनकभूषितः सोऽयं भवतु नः प्रीतः पद्महस्तो दिवाकरः पद्महस्तः परं ज्योतिः परेशाय नमो नमः अण्डयोनिर्महासाक्षी आदित्याय नमो नमः कमलासन देवेश भानुमूर्ते नमो नमः धर्ममूर्तिर्दयामूर्तिस्तत्त्वमूर्तिर्नमो नमः सकलेशाय सूर्याय शान्तेशाय नमो नमः क्षयापस्मारगुल्मादि दुर्दोषव्याधिनाशनम् सर्वज्वरहरं चैव कुक्षिरोगनिवारणम् एतत् स्तोत्रं शिवं प्रोक्तं सर्वसिद्धिकरं परं सर्वसम्पत्करं चैव सर्वाभीष्टप्रदायकम् इति श्री सूर्यस्तोत्रं श्री सूर्यार्पणमस्तु। ओम श्री भानुदेवाय नमः।